नमस्ते प्रणाम। हम सोनू संग्राम, ग्राम काफरपुर, जिला पटना, बिहार। हुआ देख रहा बानी हमर नॉन स्टार रिपोर्टर चैनल। आई आज के बहुत ही सुंदर कलाकार, आज के जौन खबर बा हमनी के बहुत ही पुरान कलाकार छोटू झलिया जी के बहुत ही अच्छा एगो जीवतिया गीत आयल, जीवतिया बेटा के। वो गीत में छोटू झलिया जी वहाँ के इतना अच्छा आवाज़ दिले बनी, बहुत सुंदर वहाँ के आवाज़ दिले बनी। में प्लस में वो गीत रुआ लोग के सुने तो मज़ा आ जाए। हम चाहेब कि रुआ लोग छोटू झलिया म्यूजिक वर्ल्ड पे जाई, वह गाना के सर्च करके सुनी और सुन के वह गाना के प्यार दुलार आशीर्वाद दी। काहे कि जे भी भोजपुरी सुनेला, जे जानेला, चाहे यहाँ रहे चाहे इलाहाबाद रहे, कहीं भी रह लोग भाई, अगर ये सब गाना के रुआ लोग बढ़ावा देम, प्यार दुलार आशीर्वाद देम, तो ऐसा गाना सभी लोग कलाकार ले आवे के कोशिश करी। काहे कि ये गाना बिल्कुल साफ सुथरा है। प्लस जवन चीज़ पहले ख़त्म हो गई, जवन चीज़ पहले ख़त्म हो गई बा, उस चीज़ के छोटू भैया ये गाना में दर्शौले बारन। बहुत ही एकदम नीचे गांव देहात के माहौल में गाना शूट भइल बा। एकदम जौन गांव में आदमी पहले रहेला और जौन आज के डेट में चलता, जैसे बाप महतारी एगो छोट बबुआ के जन्म देवेला, पोस पाल के बड़ा करेला, जब शादी ब्याह होकर हो जाला तो लोग जाके अपना मेहरारू के लेके अपना परिवार के चक्कर में लोग जाके शहर में जाके बस जाता, अपना माई बाबू के घर से निकाल देता। यही मैटर में ऐसा दर्शावल गई बा कि वो लोग देखे तो रुआ खड़ा हो जाए। और छोटू भैया अपना आवाज़ में, मधुर आवाज़ में बहुत ही दर्द भरा सॉन्ग गौले बनी। तो हम चाहे कि ये गाना के वो लोग सुनी और सुन के प्यार द्वारा आशीर्वाद दी, ताकि जवन गांव माहौल वाला चीज़ बा, जवन ऐसा घटना होता, ये सब कम होको। प्लस ऐसा गाना के वो लोग बढ़ावा देम तो हमनी के भोजपुरी बहुत सुंदर बा। एकरा में और इस तरीका के गाना सभे कलाकार लोग, जितना भी कलाकार बा लोग, सभे लोग ऐसा गाना ले आवे के कोशिश करी और वो लोग के सुने के मिली।